प्रोग्राम अंबरा हम इम्हा बेफुना मरहबा दन्नवर गवर्नमेंट के प्रोग्राम के तंग मसे को देंगे तो राज्य के हिसाब हेंगा तफात एक एक कंकमा बहे मुहिम मालूमात ति बेफुना हमें हिस्सा को ते तो हास को ते गवर्नमेंट के मी वजीफा के मार्केट के थेरेगा मेना बदलत का मी कंकमा बहे को तुम इस मुहिम मालूमात के ति बेफुना बारे मी हफ्ता के प्रोग्राम को तंग कोडी को गवर्नमेंट हिस्सा को दा फेगो तो हम एयरपोर्ट का विंग हुलो मट्ट का तैयारो मा एकीगा अनि एविएशन सिक्योरिटी कमांड मोल्स कस्टम सर्विसेस और इमिग्रेशन के फरातन तफात गिना वजीफा तह का बणी हुलो आदा फेगो तो और में मेद के प्रोग्राम और में बॉडम में बदल दे मोल्स कस्टम सर्विसेस के तेरे फरातन इलान को वजीफा के फुर्सत का बेगो तो ति बेफुना हमें मुहिम मालूमात के हिस्सा को देवे ते तो अवंडा लोगो तो में स्टूडियो का और हास दे बेफो के ते में और खैरिंग मी नेवी सीनियर सुपरिटेंडेंट अहमद दामिर दाउन के फरातन सीनियर सुपरिटेंडेंट फातु शिफाजा दे बेफुना सर बड़ा मरहबा प्रोग्राम ये तो ते और में सोशल मीडिया प्लेटफॉर्म तक वारा बॉडम में हर हम देखे में बदे तो वजीफा फुर्सत हुलवा दे दावा के हैं कमो कस्टम्स में मेवनी हम मी तो कुदियम में कंत तक तैयारो मट्ट का हम और गिना वजीफा के फुर्सत के हुलवा दाफा और मैं खुमस वरी का तारफ तिबेफुन देवफान तो मी कोंकों मी दिमाग को तो वजीफा के फुर्सत में होता में हुलवा दे मी फहरालू में मी हुलवा ला फमियोती कस्टम्स के एंट्री लेवल आणि रैंक ए असिस्टेंट कस्टम्स ऑफिसर रैंक के सत्ते का फर्स्ट क्लास हातार स्लॉट इंगे तो दे मी आणि मी हम स्कूल लेवर्स आणि जीसी ओ लेवल दे मादाइन डी फास्ट वर माती देन अदि आणि दिवेही सी फास्ट लिबी फावाना मशारतु हम वाने दें और मंगे मी एज कैटेगरी आणि इन्नाने लाफा अशारा हरातीरी सहारुगे जुआनुन ना हासको मी टारगेट को फमियोती ऑडियंस के दें आणि मी दे विदाळवे हेंग अळगुन में मी नगा खुदिंग वजीफा अदा कुरानी माले रीजन गा मी हासको मी वेलाना इंटरनेशनल एयरपोर्ट गे मी न्यू टर्मिनल गा वजीफा अदा कुरामा जेफमी वाणी आदमी यानी ताफ किस्ता सते फर्स्ट हातर स्टेट है देते हैं तो दिन यानी मी मगाम तक कोमे को तेविस दिबेफुन के हुन्नन करने का हास शरत तक दिन फहा करे भी मी बेसिक क्राइटेरिया ति विदालो जीजे लोगे देफा सदेगे तुरंग यानी मी अशारा हर फुरी फवन दिबेफुन के when the age category 18 to 30 years तो दे में दिन आम को ते कम में मी हर फेनिस और जुवांग को दिन हेन तो कस्टम्स के मी हम फ्रंट लाइन के थे रहेगा बस दिबेफुन मी कोमको मिंगन तक तो बदलवाने मी वजीफा या खुदिंग मी अन्ना कैंडिडेट सुनती बेफुंगी वेदवेट खुरारगा बालानी कोंकोमी गंता अदे दे में फहा पुरे विहन मी असासी शरत हमवा फराता का और में बेसिक फिजिकल फिटनेस है कस्टम्स हम मी रिक्रूटमेंट प्रोसेस तेरे गवर्नमेंट देने ए फिजिकल फिटनेस टेस्ट का ही मैंने एम हा बैथ और में वान में राउंड में गे मी वेबसाइट का हम आम कोफा खों खामे की हावरा का पुरंजे है ने खंगे तफसील वान और में आम कोफा देन बेसिक फिजिकल फिटनेस टेस्ट अफाहो आणि एगेन और में तौली में को तो 3 दर्जे का बहा जागे को दिन नागान ए फराता को इंटरव्यू का शॉर्ट लिस्ट वगैरह ना देन इंटरव्यू के तेरे गवर्नमेंट हम बालाने मसक्कत के मी माहौल पुज्जा मी शर्त हम वनी की हवरकत्तो अदि को जाय गाबिल कम हुरी वारो देने गन्ना अदि ए आइकों गवर्नमेंट हम ए हुशाला फुरी हुरिया डॉक्यूमेंट्स तक वैलिडिटी चेक कोरान यहाँ सब गवर्नमेंट ने कल एक्सपीरियंस आदि गुरुं हुरी दायरा तक मसक्के को फुरी मेंबरा थौली मी गोतुम मिस कुछ जागे हुरी गाबिल कम आइची देने गन्ना या फो हम इंटरव्यू फो और में कुछ जा अने वजीफा ने के मुद्दा देख तिफाहा करे भी मिहा राम को गिने इंटरव्यू तो हमें मी हम बरबोड फेन का मी दे तो गिना टेस्ट तक आने अपार्ट फ्रॉम ए हुशेरले मिसाल के कुछ जगह मी सीवी नोनी चेकअप हाउ में जनरल बेसिक क्राइटेरिया की तरफ से एप्टीट्यूड टेस्ट का हाले चेबा आने देवे हम गोते के मी वजीफा को मतलब खुद इंटरव्यू पूरा प्रोसेस के थे ने फिजिकल टेस्टिंग भाग सुधारो चे बेसिक फिजिकल टेस्टिंग असु क्या मुहिम कमें तो शिफादा में असु मी टेस्ट फासो की क्या और मुहिम कमें मी टेस्टुं फास्ट वेगेन देंगिन अने फिल्ट्रेशन देवेनी इंटरव्यू स्टेज देवेनी मी टेस्टुं फास्ट वेगेन अळगोनमेंट अने फिजिकल फिटनेस मी लुमुगा बेणुम के हासिको मी वेदाना इंटरनेशनल एयरपोर्ट फद अने लोकेशन नेग मसेक्के कोरायरुगा मी के डेस्क जॉब एन्नो मी फील्ड जॉब अने का ड्यूटी उसूलो अळगोनमेंट के मोजफ मसेक्के कोरम मे जहेनी दें ए अने कस्टम्स ऑफिसर की असलुगा राज्य के अने दोराशित बलहट्ट मसूलियत अदा कुराब एमें वर विजिलेंस वरं हाई वांचेन हुशियार वांचेन मी अळगोन में वर हम बेणु वणी अने हेल्दी लाइफस्टाइल गे कुदिंग
මේ මා ඇත්ලටික් නෝනස්වස් මේ අනේ මේ බරාබර වසීෆායන් හාසිරු ඒතා කොළන් හුරුමකී වර ගෙනේරු හුන්නන් ජේන ඒ වසීෆාගේ ගොතුන් එම මිකහල අනේ කොම්පිටන්සි තකෙන් අලුගොන් මෙන් බලාතීව අලුමෙන් අසුග මේ ෆිසිකල් ෆිට්නස් මේ එහා මුහිම්ම වණි එහෙම වෙගෙන් අලුගොන් අලුමෙන් බලානි සමක මේ වර ෆාසේ අනිහම් බොනන් වර ෆාසේ ෆිසිකල් ෆිට්නස් ටෙස්ට් මේ අනේ හාෂිගඬුගේ කෝ මේ වරුගදතෝ හම මේ බලාලෙවෙනි මා අනේ අලුගොන් මේ ෆහුන් අදි ට්‍රේන් කුරාන හම අනේ කුජාවද්දාෆා මේ වසීෆායන් හම රංගලන් එකම නමස් වෙද්දුමුගේ කුර මේ බලාලනි හම කෝ වරුගද කො तो होरी एवर में बालादने සවුන්ඩ් හිමන් හම් වර මුහිම කමෙන් තම තිපහ කොරේ ෆින් හාසගතෙග විදාන ඉන්ටර්නැෂනල් එයාපෝට් මසේ කර ගෙරේ ෆ්‍රොම් ගින බගොතක කොළඹ තිබ්බවනි අදි විජිදන් ප්‍රස්වාංගේ බජේන් තිබේ ෆ්‍රොම් බෝඩර් ප්‍රොටෙක්ට් කර වෑරුග දිමා විදාන කුම ෆදහා තෙබස් කිහිනත තිබේ ෆ්‍රොම් ගේ ඉන්ටර්වියු ප්‍රොසෙස් ආමල් කුරියම් විදානි මිහාර අරුමෙන ෆෙලින් හිගේ බෝකින් ඉන්ටර්වියු තබස් තෝ හෙන් තෆාතුගේ ගොතම් හර ඉන්ටර්වියු ප්‍රොසෙස් තංගේ බද කිහිනත තිබේ ෆ්‍රොම් ප්‍රොසෙස් කුරියම් අරුමෙන් හම මේ සිලෙක්ෂන් ක්‍රයිටීරියා ග බයන් කොෆවානේ අරුමෙන් ඉන්ටර්වියු ಕಂಡಾಲಾನೆ ಅದದುತಕ್ಕೆ ದೆಂಗೆ ಅದದುತಕ ಹಮ ಅವಳ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಪೆನಲ್ಲೆಂಗೆ ಎಕೊಲವಾದಾನೆ ಅವಳಿಗೆ ಹ್ಯೂಮನ್ ರಿಸೋರ್ಸ್ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಬೋರ್ಡು ದೆಂಗೆ ಹಮ ಎ ಪೆನಲ್ ತಕೋಗ ಹಮ ಅವಳಿಗೆ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಪೂರಿಯ ಗೆಂದಾಣದ ಅವಳ ಮಿಹಾರು ಪ್ಲೇನ್ ಕೊಫಮಿ ಒಗ್ಗೊತಕಿ ಹಮ ಹಿಂದುನು ನುವೈ ಜಹಾಯರು ಫೆಶ್ಗೆನ್ ಗೊಸ್ ಹವೀರು ಹಾಯಕ ದೇತೆರೆಗ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಪೂರಿಯ ಗೆಂದಿಯೋ ದೆಂಗೆ ಅವಳಿಗೆ ಪ್ಲೇನ್ ಆಯ್ಗೊತ ಇರಾದು ಕೊರೆವಿಯ ಹಮ 5 to 6 days ತೆರೆಗ ಅವಳಿಗೆ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ನಿಮ್ಮಾಲೆ ವೇಣೆ ದೆಂಗೆ ಹಮ ಕೊಮ್ಮೆ ಪೆನಲ್ಲೆಗೆ ಸಮ ಫಸ್ಟ್ ಮೆಂಬರುಂಗೆ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಪೆನಲ್ಲೆ ಹಿಮೆನೇನಿ ಏಗೆ ದೆ ಪೆನಲ್ ಓ ಎವ್ರಿಗಿನ ಪೆನಲ್ ಲುಂಗಿಸ್ ಕುರಿಯ ಗೆಂದ ದೆಂಗ್ ಮಿವಗೊತ ಅವಳಿಗೆ ಪ್ಲೇನ್ ಇನ್ ದೆ ಪೆನಲ್ ಲುಂಗ್ ಕುರಿಯ ಗೆಂದ ಆಗೋತ ದೆಂಗ್ ಮಿದೆನ್ ನೆವಿಗೊತ 5 days ತೆರೆ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಇರಾದು ಕೊರೆ ನಿಮ್ಮಾಲೆ ವೆನ್ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಎಫ್ ಹಮ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಐಕ ರಿಕ್ರೂಟ್ಮೆಂಟ್ ಪ್ರೋಸೆಸ್ ನಿಮ್ಮಾಲುಮಕ ಗೆನೆವೆನ್ ಎ ಹೈಸಾಬಂಗೆದ दिन आमुगते इंटरव्यू के बदा एकमक में ट्रांसपेरेंसी की हा वरगत हो रही है मी इवेल्युएशन प्रोसेस के तेरे इंटरव्यू गो थ्रू को फंड द शॉर्ट लिस्ट पीरियड्स निमिदान है नमस मी देफो फेन गोत कनवत साफवान है मी का बाणवा इंगेन गोत कम इंटरव्यू प्रोसेस ट्रांसपेरेंट कुरुमट्टक की हा वरग मसके तके कुरेफ बाण तो तिफोन ट्रांसपेरेंसी आळगण में वरंग हमेत कंदे ಈ ಆಳ್ಗಣ ಮೆಂಗೆ ಆನೆ ವೆಬ್ಸೈಟ್ ಗ ಆನೆ ಇನ್ನಾನೆ ರಿಕ್ರೂಟ್ಮೆಂಟ್ ಸ್ಟೇಟಸ್ ಬೇಲೇನೆ ಗೊತ್ತಂಗ ಹಮ ಹೋಮ್ ಪೇಜ್ ಗ ಹಮ ಏಕುಜ್ಜಕು ಐಡಿ ಕಾರ್ಡ್ ನಂಬರ್ ಜहाला ಫಗೋ ಫಿತ್ತಾಲಿ ಮೆ ಕುಜ್ಜಕೆ ಆನೆ ಸ್ಟೇಟಸ್ ಫೆನ್ನಾನೆ ದೆನ್ ಹಮ ಆನೆ ಯಾಯ ಕಾಳ್ಗಣ ಮೆಂಗ ಆಮ ಕುರಮಂದಾನೆ ಮಿಸಾಕ ಮೀನನಿ ಸ್ಟೇಜ್ ಉಂಗನಿ ಸ್ಟೇಜ್ ದಾಗೋತ ಹೆಮ ಎಲಿಜಿಬಲ್ ವಾ ಕುದಿಂಗೆ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಲಿಸ್ಟ್ ವೆ ಸಳ್ಗಣ ಮೆಂಗ ಆಮ ಕುರಮಂಗೆಂದಾನ इंटरव्यू क्वालिफाई वी कोंगो दिन नेक्कंग आम कुरमंगेंदाण हम वेबसाइट गया गेजेट के उलान कुरमंग समगमेंदा मीगे तुरंग अदि हम कोम्मे कुज्जकंग हम एसएमएस वेस दाणे एको दिन मी मिसाल को फिजिकल फिटनेस टेस्ट दान जे हनी मी वणी गाडी के कमा मी वणी दो है के मी वणी तना कशे अदि हम मी इंटरव्यू दाम वी मवसे हम वाकिंग अदि एसएमएस वेस दाणे नमस उरी हा बेफलोना आम को फेनाणे हम वेबसाइट गया यानी गेजेट का वेसी उलान कुराने लिस्ट था So interview kureve with transparency warabuda tafat jede government kuriye badaf kamu gani viam city hena to by far the city jawab is to sanna no honas se hena mes mihati fa kore digitalize ma ekiga digitalization warabuda tibe fronse beenum koraba we has boda transparent ko mihare me fahoge natija ta modi ki hena to bada ne aur hivani wara mi muhim check wegen dana gina farat ta kun mat plan karne mi post takan hai gatuga यूनिफॉर्म बॉडी के हाइसे तो तिबे फ्रॉम हम मस्ते कोरा मसके तो के तेरे को हुन्ना करने के कैरियर डेवलपमेंट बस पर गिना खत तक है नो तो दे गे बाय फार गिना को दिन हान सवाल की तिमन्ना मिसाल का वादे हमें के मुदा चेक कोरन तो हुन्ना नोडिया वो अरे मी border control VSS में आणि हिंग ऑब्जर्व तो तिमन्ना पूरा आणि कोबा तो तिमन्ना पूरा कमे की कोबा तो तिमन्ना देवे हुन हारो फेते की कोंकाल कैरियर डेवलपमेंट तक तो आणि असुगा कस्टम्स में वजीफा में दा को दिन में लिबिगेम में दानी आमर कोमसर का क्या मी अराउंड 1 point एडुकोल दान देमे शिफा देवी दाडोई मी फाह करे भी नोकता तो गी तोरा आवण में गाने इतुर कमिटी ये नगाने इंगे तो मी रिव्यू प्रोसेस का मोडी आवण में गे मी रिक्रूटमेंट प्रोसेस को कुरिया गेंगो सगोई ऑडिट गोता मिदेन वी कमिटी बालवान ए कमिटी के हिमेने मी रिक्रूटमेंट में प्रोसेस गा नु हिमेने मेंबर अने हम बोलन्या हम इंडिपेंडेंट गोता का एबे फुल हम एवरी स्टेप ऑडिट कोरवान बाकी इंगे तो एवे सम ट्रांसपेरेंसी या शावण में मी मसक्के मी दानी रंगलकं इन्शो कुरुम के गोतम आवण में इतुरं हिमनाफिन बाय इंगे तो देन आवण में मी दायरा ग मिहर फुरुसत देन
bai hen idara to hore dana kannege tankole boda waki daira ta kan hasa kore funna bai masegeta customs ge ya hila kan hagegatu ge diverse aslo gina furusattaken e bahori misalaka finance daira awun men gove mihin gos legal daira ga hama legal officer oder special enforcement masaketan enforcement daira ge e bakurawa ya ekkon hama tividalu hen clearance ge masakettaka es hasa officer awun men ge tibbawani adi hama egota valuation nigeda awun men ge valuation ge daira ga hama valuation ge me bagotu ane WCO ge expert un gotu ge credit velawa tibi officer um tibbawani हम वारा फुड़ा दायरा के कस्टम्स का एक ही दायरा तक उनको रियत जम के फुर्सत कस्टम्स का मौजफुना लिवी गेंदा ne in terms of welfare ege terega ani staffung ge welfare aturu kurumatta ka tebe fu hunnana kana tafate he kantatta ke detto kinetto mi ekan combination me algonmenge ane onane mi customs recreation club ka customs cooperative society ka inge to customs recreation club ke mi ane mi ek mi entertainment recreational kankama adi menum wes masekkata gulun gane sida gulun nen ani hem mozafun ane motivate kon ekko ekahala kankan harakatten hingan ane customs recreation club yanani enta fatik mubarak tabawa internal wes adi beruge ane mi inter office mubarak tawges customs wara fago ko levene mi efada mubarak tawga den customs ane cooperative society eki hama wara boda mozafunge welfare ayan ehi terve dene ane society edem ane mozafun dimawa bodati kankamuga loan ne kuma ane mi den adi miharu insurance ves masekette ke kuramanga bede ehmema mi kahal bayar kan tatta hun ekolevegen wan umraya ane mozafun fonoma hajj mozafun fonoma mi kahal bayar kan ane argon menge office terega hindena modus custom services ki tifaha kore me hem welfare ge turun recreational work kin harakat ke internally wes hinga ehna to ani mi mosa sign hasagote ge family week halage ya mi government commissar government hendan program to ge tibe fun ge mi hata ek harakat to ge bahagata deke fuhuri ma commissar government se be inge ki ha warak ke tibe fun recreational sahamet kan deni waragina kantattaken omena kiyade tibe funge tividal hen bi interview process kuriyad dana be buna which criteria kiyade which waragina muhim key points taken omena miharu sissa ku jenames emme muhim ekama ki mi wazifa taka hushala faratakun emme boda badammani konkon kantattaka gatto hushala ayruga ಶಿಫಾಜಾ ಸಾಬಸ್ ದೇಬೆ ಫೋ ಕೊಮ ವೆಫ್ ಸಮ ಅದೆ ಅನೆ ಅವನು ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇನು ಅನೆ ಮಿ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಉಂಗೆ ತ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಮಿ ಆನ್ಲೈನ್ ಕೋ ಹುಶೇಳೆನೆ ಗೊತಕ ಅವನು ಮೆ ಇಂತಜಾಮ ಹಮ ಜಸಾಫ್ ಮೆ ಒತಿ ಅವನು ಮೆ ಹಮ ಪೋರ್ಟಲ್ ಮೆ ದುವೆರಿಕೋ ಅವನು ಎದೆನ್ ಹಮ ಹುರಿಹಾ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಉಂ ವೆಸ್ ಡಿಯು ಮಿ ಸೊಂಗಡಿ ಇಂಗೆ ತ ಎತ್ತೆರಿಸ್ ಮೇಗೆ ಸಾದಗಡಿ ಸೊಮ್ಮಿನೆಟುಗೆ ಕುರಿಂ ಮಿ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಫೈನಲೈಸ್ ಕೊನ್ ನಿಮ್ಮಾಲ ವರಗಿನ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ಸ್ ಎಬೋರಿ ಡ್ರಾಫ್ಟ್ ಲೆವೆಲ್ ಗೆ ಇಂಗೆ ತ ಫೈನಲೈಸ್ ಕೊನ್ ನುಲಾ then devana kama kanon faha kollan hama application na ekkon attach korange he documents ta attach korewunu kan kashawar kollache adi ei rangol document kan wes kashawar kollache by for bahure attachment ka nula nimmala fini marun menna kan ekala application ge mi hushalenje he documents ta ane hushanala hurima arun menna application me jehni batil kuna එහෙම එකම වර සමාලු වෙලවවා ෆමි ඩෙඩ්ලයින් ඒ 30 මේගේ සාදක ඩිසොමෙන්ටුගේ කුරින් හොරි හයි ඇප්ලිකන්ට් උන් වෙස් මේ ෆයිනලයිස් කොන් නිම්මාල දෙ වාෂේ ඇප්ලිකේෂන්ස් තා ඉගද it kolan algon me ane algon fa kolan benoni ane application na fa huden ham algon me fashana physical fitness test ke ba e ma algon do ane hori ha ko denna wes tanwala ngoti me practice kollashe commerce waraka ane ඒකයි මින්ගඩු කියලා ෆමි කුරංජෙ හේ හරකැත්ත තකකේ අනේ හින් අනේ දුවුම් ෆෙතුම් push up sit ups එහෙම චි ප්‍රැක්ටිස් කොල්ලාෂේ අමුගේ කොරෙන් ප්‍රැක්ටිස් කොල්ලාෆා අනේ ෆිට්නස් ටෙස්ට් වඩන්නවා අයරුග රංගලක් කෑගෙන් තයාරු එකෙන් වඩන්නවා ෂේ මේ වර පසේහ කමයක මේ කාමයාබ් කරවෙන කා ටෙස්ට් එකේ මේ awda hiwane wara ane mi holistic government wahaga dakkal chikana tibe from har holis post taka begotu ethiris mege sadaka district ke kuriya mihar hori form taku eturun hadi kuriya bisam hoshalam beenwa farata ko hoshalam postat adiye be enkam awdu summed ko na hamati be from ge mi satek first was hataru wazifa me oti udan kore fmani wazifa taka vihas kina farata ko kurwatta rangalu candidate untaka hardana candidate unti be from samati be from masaketaka line of duty adi bigen dana kame ingeto itora faha ko beno bes kame wetto nimma kuriya
අවම හැම එක්ස්පෙක්ට් කරන්නේ හැම විහාවස් කියන කොටින් ඇප්ලයි කරනවා දැන් උම්මීද कि हम මේ प्रोसेस कामयाब कमाय को निम्मा रंगलो कैंडिडेट उन तक गवर्नमेंट दिबेन दाने कम ए माउंडे देन हम वी हाइस गिन एप्लीकेशन अप्लाई करो इंगा मी वजीफा गे मी वर फोरिगद मुसुमेन ऐसे हाते हैं नो तो देन गवर्नमेंट उम्मीद कर हम कस्टम सर्विस समति फा कर भी हाइस गिन फराता को अप्लाई को तिबे फ्रॉम गे इंटरव्यू प्रोसेस हम ट्रांसपेरेंट कमाय को वर कामयाब कमाय को निम्मा देन कमेंगे तो और बहुत शुक्रिया देबे फॉर